जिगु नां सुजित महर्जन खः। हजुर। जि चाहिँ खोकना, ललितपुर। हजुर। 21 वडा। हजुर। जि चाहिँ छम्ह कलाकार। हजुर। ट्रेडिसनल बेस कलाकार खः। ज्यू, अले सुजितं थौं गुपट्टि आर्ट यानागु खः? जिगु चाहिँ थ्व आर्यतारा धाइगु खः। आर्यतारा जुल। हजुर। ज्यू, थ्व भतिचा एक्सप्लेन यानाबी ला? थ्व आर्यतारा धाःगु चाहिँ झी बुद्धिज्मया कन्सेप्ट चाहिँ, बुद्धिज्मया चाहिँ फिमेल बोधिसत्व धयाः धाइ खः आर्यतारा। फिमेल बोधिसत्व। दसौं भूमि प्राप्त जुइधुंकूपिं बोधिसत्व खः। हजुर। अले वय्कः आर्यताराया मुख्य विशेषता चाहिँ छु धाःसा कम्प्यासन। हजुर। कम्प्यासन, करुणा, अले उकिं धुंकाः छुं बाधा, मला, अयो वःसा चाहिँ झीया ताराया मन्त्र जप यानाः, रिलिफ जुइ। अब्स्टाकल हटे याइ। हजुर। अले उकिं धुंकाः शुभ, शुभ धाइ नि झी गुड, छु धाइ झी राम्रो, राम्रो धाइ धुंकाः छुं परिवार अथवा छुं मंगल जुइ। मंगल जुइ। हजुर। मला, व जुल। अले झीगुपति थ्व मेन झीगुपति थ्व जिगुपति तारालय् चाहिँ। हजुर। जिं चाहिँ ठ्याक्क ट्रेडिसनल धयाः चाहिँ मखु, मला, नियो। हजुर। झीगुपति छु जुइ धाःसा झीगु ट्रेडिसनल नेवाः पौभायागुपति चाहिँ विशेषता छुट्टै हे दु। हजुर। अथे चाहिँ अले 17औं शताब्दीलय् चाहिँ झीगुपति नेवाः पौभा, नेवाः पेन्टिङ चाहिँ 7औं खः या 8औं शताब्दीलय् तिब्बतय् वना, हजुर। तिब्बतय् छ्यना। हजुर। उइ धुंकाः चाहिँ तिब्बतं चाहिँ अझ थखे वः। हजुर। नेपालय् वःबलय् चाहिँ थयो किसिमं टेक्निकं वः जुया। हजुर। जिं चाहिँ अकेत चाहिँ प्रस्तुत यानागु खः। जस्तै ल्यान्डस्केप तयाः न्हापा झीगुपति थ्व भतिचा एक क्यना भतिचा एक्सप्लेन यानाबी ला? थ्व जस्तै थ्व ल्यान्डस्केपत इपिं चाहिँ न्हापाया पौभालय् तयेके चाहिँ मरु, 17औं न्ह्यःनिगुलिं चाहिँ। हजुर। झीगुपति काठमाडौँ एरिया मला। हजुर। अयो, व एरिया चाहिँ झीगुपति थयो चिज मरु। तर उइ धुंकाःगुलिं चाहिँ थांकायागुपति इन्फ्लुएन्स, हजुर। थयोपति चिजत वः खः। अले थ्व आः चन्द्र सूर्य जुल। हजुर। झीगुपति नेवाः थांका पौभा, हजुर, हजुर। अझ मुख्यतया पौभा। झी नेवाः शैलीलय् चाहिँ यक्व इम्पोर्टेन्ट चाहिँ सूर्य चन्द्र नं खः। हजुर। अके लिसे चाहिँ आः थ्व तारायागुपति आः थ्व वरद मुद्रा, हजुर। मला, उइ धुंकाः ललितासन, हजुर। मला, अथवा उत्पल धया तारायागुपति मुख्य झीगुपति सबसे इम्पोर्टेन्ट कुरा चाहिँ आः झीगु तारायागुपति उत्पल धया धाइ। उत्पल धाःगु चाहिँ निलो फुल। हजुर। ना? निलो फुल ज्या, वया ज्या निलो फुल। जवय् खवय् निउलि उत्पल। मखु, छउलि चाहिँ म्वाः, छउलि जक खः, तर जिं कम्पोजया लागि चाहिँ थ्व जिं निउ याना। आथें तयु खः। हजुर। छाय्धाःसा ठ्याक्क कम्पोज नं झीगु पेन्टिङयागुपति लागि कम्पोज नं माः जुया। खास दयु चाहिँ छउ जक। दयु चाहिँ छउ जक, छउ जक नं मखु, आः जिगुपति छउलि चाहिँ छु हथाय् चाना जुल ला मला, तर थथे चाहिँ फुलय् जुइ बिचय् च्वंगुपति नं छउ सानो फुल दयेमाःगु खः, जिं चाहिँ मतल का। ए, थ्व चाहिँ प्यन्हु सिधयेके माःगु जुइ नि? थ्व प्यन्हु सिधयेके माः, समयया पाबन्दी जूगुलिं नि चाहिँ। हजुर। झीसं चाहिँ हथाय् हथाय् चाहिँ व किसिमं जुल। हजुर। आः झीगुपति थ्व यक्व इम्पोर्टेन्ट हे, जस्तै आकाश, धरती, हजुर। मला, अले पानी, मला, झी पञ्चतत्त्वयागुपति नं थथे अयो दु का। हजुर। जस्तै आः थ्व मि, खः, खः। अयो चिजत नं वइ, आः झीगुपति ट्रेडिसनलय् सबसे इम्पोर्टेन्ट नेचर खः छु। खः। झीगुपति आः थ्व पौभायागुपति विशेषता नं धार्मिक, धार्मिक झीसं धर्म जगय् यायेगु। हजुर, ना? हजुर। धर्म धाइगु छु करुणा। हजुर। ना? करुणा, मानवता, हजुर। ना? अयो चिज जगय् यायेगु जुल। झी थ्व पौभा धयाः पेन्हु दां कमय् यायेगु जक हिसाबं मखु कि। हजुर, हजुर। झी परापूर्व कालय् चाहिँ धार्मिक हिसाबं अथवा कुनै राजा, महाराजा इमिसं चाहिँ थःयागुपति झी द्यःपिन्त छायेगु धयाः लागि चाहिँ देख बीकेगुपति व चित्र नं खः छौ हिसाबं पौभा चाहिँ। अले थथे चाहिँ मेटेरियल्सत युज जू धाइ चाहिँ पोस्टर कलर खः। हजुर। पोस्टर नं आः भचा बांलाः हे पोस्टर कलर। कलर, हजुर। तर मोस्टली चाहिँ झीगुपति स्टोन मिनरल कलर धयाः दइ। हजुर। इपिं नं युज जुइ। अथवा समय पाबन्दी जुयाः चाहिँ थथे यक्व सनाच्वने मज्यू चिज चाहिँ झी याकनं ज्या याये माःगुलिं चाहिँ झीसं पोस्टर युज याना। हजुर। अब, अले थुपिं आः बुट्टायुपति सवालय् चाहिँ थुपिं चाहिँ ट्रेडिसनलयुपति मोटिफ डिजाइन त। हजुर। व हे युज याना, छाय्‌धाःसा थ्व पौभा पेन्टिङ जुइ धुंकाः चाहिँ झीसं मेगु डिजाइन युज याना नं मजिल, ट्रेडिसनल्ली झीसं स्वया वनेमाः जुया। हजुर। थुपिं हरेक डिजाइनत चाहिँ मला झीउपति पुलांउपति पहः वय्‌केत। हजुर। जस्तै कलर, झीउपति कलर चोइसं नं झीसं ठ्याक्क डिफरेन्स याये फइ कि थ्व गुलि पुलांउपति शैली खः। हजुर। या चाहिँ कलर नं डिफरेन्स याये फइ। हजुर। छौ चाहिँ खः, पलिउपति हरेक किसिमं थरी थरी पलि दइ, तर थुपिं चाहिँ न्हापा झी पुलांउपति टाइपउपति पलि व कलर ठ्याक्क रेड, ब्लू, ग्रीन, अझ येल्लो तइ। हजुर। याना चाहिँ झीउपति न्हापाउपति किसिमउपति चाहिँ पलित चाहिँ थयो तरिकां कलर म्यानेज याइगु। हजुर। चन्द्रमण्डल जुल, ताराउपति न्ह्याबलें चन्द्रमण्डल हे जुइमाल। हजुर। चन्द्रमण्डल धाइगु तुयुपति जुइमाल। हजुर। थन फेतुनाच्वंगु आसनय्। हजुर। इपिं चाहिँ अयो किसिमं चाहिँ झीसं दयेकूगु दु। धायेबलय् थ्व प्यन्हु टाइम दुने चाहिँ प्यन्हु गुलि गुलि थ्व समेटे याये फु। उलि जक जुल। उलि समेटे जु। यदि समेटे जक याःसा थ्व एकदम यक्व भास्ट का, थ्व झीसं स्टडी याना झीसं ज्या याः जूसा चाहिँ थुकेत अझ सूक्ष्म रूपं चाहिँ झीसं नेहाले याना चाहिँ ज्या याये दु। हजुर। जि थौं लगभग 10 वर्ष दत जि थुके ज्या यानाच्वना। हजुर। 10 वर्षयुपति एक्सपिरियन्सं चाहिँ, जिगुपति एक्सपिरियन्सं चाहिँ जिं थुलि तक याये फु। हजुर। मला अझ थुइस्यां नं बेटर याये फइ, तर समय पाबन्दी जुयाः जक थुलि जक जू खः। ज्वजलपा स्वकुमि पासापिं, जिगु थ्व च्यानल नवीन शाक्य पोडकास्ट युट्युबय् वनाः सब्स्क्राइब यानादिसँ। सुभाय्।